बाबा दी तो गमछी दी चली चली गमछा चिन्हा तनु हाँ ये गमछा है बाबू ये ओढ़ के वीडियो बनानी है बेटा हाँ चली वो वीडियो में नहीं बोल देने वाली कि अगर मेहरारू से कोनो बात कह दल जाला तो हो मेहरारू के पेट में पचे लगल से खुदर बुदर ने जैसे कहली से कोनो मेहरारू ए उमरौतिया कमाई देख हम तोरे से बात कहत नहीं कैसे कहिए कोई मां हमरा कौन से कहल करो हम हे कान से सुनी ले हे कान से निकाल दी आ इतना बतिया अगर मार्केट में चल जाई आ जब मार्केट से आपस आपसे रास्ते में 3-4 गो लोग कोही कहो साड़ी खुर्द में कैसन हाल होल रही बतिया सब सही तू कोई ना ऐसा तो कोनो बात नहीं खे तनी से औरी आगे बढ़त ते गौरी आदमी कोई कहो खूब तो गांव में हाला भइल बा बात सब सही बा ना बाकी आदमी के नौवा ना बताई कि बतिया कहले के बा आ तू सोचबो कि री हम एगो मेहरारू से बात कहले बने पूरा गांव भर के लोगवा कैसे जानता आ घरे जाके कहबो आ का रे उमरौतिया कमाई काहे गो तोरा से हम बात कह देता पूरा बिया निहर गांव में बोदले बड़े तू को ये मेहरारू हो बका की कुल बात कही हो तू तो बात में आवत रहे ना मुंह में से निकल गई तो मेहरारू कोनो बात कहली से ना कही से मुंह में से निकल गई उहे वीडियो बना के डालने जोन की वीडियो में बहुत ढेर सारा प्यारा से बात मिलल आज ये वीडियो 50 मिलियन भी क्रॉस गइल बा बहुत अच्छा ये वीडियो के रिस्पांस मिलल बहुत प्यारा से बात मिलल मगर वही में गोरी वीडियो बना के डालनी क्या मेहरारू अपना घरे कोनो परिस्थिति में रहेली सो मेहरारू अपनी घरे कोनो परिस्थिति में रह सो आ जब ये मेहरारू दूसरे के घरे जानी सनु तो 1000 को लगली से भागत चोट भले अपना घरे जमाटा सानेली सो तो पसेना टप टप चुवेला अब मगर ये मेहरारू जब दूसरे के घरे चले तो कहियो सो हरी बापरी बाप पे कितना गर्मी होता का कर घर लाइट देखता कोई देखब जे लाइट बड़े जे काट हो जब के हिट ना क्या दुकान में लाइट में काट देला सब कोई बाप रे बाप देखबो कितना से घर को तो मन करता प्रति के ब्लाउज खोल के फेंक दी तले उ मौगी कही अरे बाबू रे देखबो आ कर लूठा के तन को सुंगाला ना रे तनी हो लाइट में लगे तन फोन करबे देखबे मोरी गइल का रे तो कबो कबो हमनी के घर में हमनी के परिवार में होला कि जब कोनो रिश्तेदार आ जाला सो तो अक्सर लाइट कट जाला वही सब चीज पे वीडियो बना के डालनी बड़ा अच्छा लगल मगर अपना चाचा के हम देखनी होला चाचा हमर बैठल बनी बड़ बुजुर्ग जे भी बैठल बा जब भैया आजकल नौका लइकन के देखत लो एगो बात कहत लो जैसे 60 साल के ऊपर वाला लो आजकल तो 60 साल के जियते नहीं के उ लोग तो मड़ुआ के लिट्टी मकई के भात खाइले वाला तो जिए धरती पर राज करत लो ना तो आजकल के लइको तो 45 पर 50 पर मार दमरिया गोरखपुर हाइड्रोजन लागे लागत हां तो कि हो तो बेचारू लोग जितना हमार बड़ बुजुर्ग जे भी बैठल बा उ तो मड़ुआ के लिट्टी के देन बा के कुर्सी पर खड़ा बन मगर उहे आदमी बुढ़ऊ चाचा लो जब है नौका लइकन के देखत लो जितना नया लइका लो बा लो तो हेंगा कान्हे पर गमछा धो लेत लो बाबा लो आ सुरती बनावत रहत लो कहत लो इनका बहन चोद नहीं रात घर में घुसल रहे एगो हमनी के टाइम रहे कि हमनी के अपना मेहरारू के लगा 5 महीना 3 महीना 2 महीना पर लगे जात रहनी जा आइए कर बोल जो जहिया से बियाह पर काल पर से रात दिन घर में घुसल रहत रह तो हम बाबा लो से एगो बात कह कि 5 महीना 3 महीना 2 महीना पर लगे जात रहल हलो तो 8 गो 9 गो 10 गो लड़का होत रहल आजकल के लड़का तो रात दिन बेचारा घरों में घुसल बस तब वो एगो से 2 गो लड़का होता ओहू से लड़के होते कई गो मन से बंदी हो जाता कैसे कि अगर आज दिन में हमारा चाचा लोग के रही तो चाइना देश फेल कोइले रहित लोग वो सब चीज पर हम वीडियो बना के डालने जोन के हमारे वीडियो में बहुत ढेर सारा प्यारा से बात मिला बहुत अच्छा लगल।